दोस्त अॼु असां उस्ताद माशूक शहर ते पुॼी चुका आहियूं। उस्ताद माशूक शहर जेको सिंध जो उभरंदड़ फनकार आहे, कंहिं बि तारीफ़ जो मोहताज कोन्हे। ईमानदारी जिथे ॻाए थो उते हिनजी हाक आहे। तव्हांजी ॾाढी इज़त आहे मुआशिरे में। माण्हू भले केॾियूं ॻाई ॾियनि पर ग़ैरत जो ज़र ई कोन थिए मूं वटि। उस्ताद तव्हां तमामु बहितरीनु फनकार आहियो। तव्हां ई सिख्या किथां वरिती? साईं असल में पहिरीं जेको आहे सो ऐं कुकड़नि जो खपत कंदो हुउसि। अच्छा जी, पोइ कुकड़ विड़ाईंदो हुउसि पंहिंजा। अच्छा साईं छा ॻाल्हायो? न छिंडा पियो हणंदो पियो। कुकड़ विड़ाईंदो हुउसि पंहिंजा, कुकड़ तक़रीबन मुंहिंजा मरी वेंदा। पोइ मूं ॾिठो मुंहिंजा पंहिंजा कुकड़ बि मरनि पिया, मूं पराया कुकड़ खयां। वाह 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 वाह। उन्हनि खे बि जेको आहे सो मूं वॾो माना जेको आहे सो दाद ॾेई चयो बाबा ऐं वॾो जेको आहे सो खपती आहे कुकड़नि जो, तई मूंसां गॾु हलो ऐं पैसा रखो, तव्हां फलाणे मेल ते हलो, फलाणो कुकड़ मूं चाढ़ियो आहे। उन्हनि खे जेको आहे सो मूं इलाही फूकू सूकू ॾेई वठी वियसि। साईं इहो छा था कयो? माण्हू खे ख़बर पवे तूं जेको गाना ॻाईंदो तूं होश में हूंदो, हींअर बि तूं होश में इन छंदा गाना। तो साईं पराया कुकड़ बि खणी वेंदो हुउसि, माशाल्लाह उन्हनि खे पैसा रखाईंदो हुउसि, उन्हनि खे बि जेको आहे तर कराए ऐं वापसि वठी ईंदो हुउसि। पोइ नेठि बेज़ार थी मूं कुकड़नि मां कढियो हथु। पुलिसूं खपाईंदा मूंखे ख़बर पई तव्हां। साईं उन ते अचूं था, तव्हांखे ॿुधायां थो। जी जी। उन खां पोइ ऐं घणो बेज़ार थी पियसि। राति जो जेको आहे सो कुता भौंकंदा हुआ, उमाड़ियूं कंदा हुआ, ख़ुदि तंग कंदा हुआ। तुंहिंजो आवाज़ में कुतनि जी उमाड़ियुनि जो बसि उन उमाड़ियुनि खां पोइ कुतनि मूंखे घणो तंग कयो। हिकिड़ो चकर कुतनि खे मूं हकलियो। मूं जो कुतनि खे हकलण साण ई जेको आहे सो सुर कढियो मुंहिंजो कुता। छा दर्द आहे तुंहिंजी आवाज़ में, दिलि जी चंपू हणे तुंहिंजा ज़ुबान कढी छॾियां। हा तमामु बहितरीनु आवाज़, आवाज़ तमामु भलो आहे। पोइ मूंखे महसूसु थियो त छो न आउं गुलूकार थियां। हा सिंध में गुलूकारनि जी कोई खोट आहे हाणे। बिल्कुलु गुलूकारनि जी खोट। उन खां पोइ जेको आहे सो मूं अगरि गुलूकार न थिया हुआ त पकोड़ा खपाया हुआ। वाह वाह। ऐं रेड़ो हलाया हुआ। ऐं कुल्फियूं बि मूं खपायूं बाक़ाइदे। हा कुल्फियुनि में मूंखे ख़बर पई हिकिड़ो दफ़ो तुंहिंजे मातली शहर मां कुल्फी खपाईंदे जेको बस में चढ़े। हा ऐं तूं कुल्फियूं खपाईंदे खपाईंदे कराची पुॼी विया, कुल्फी ठही शरबत थी वई। उते मूं कुल्फियूं खपाईंदे मूं जेको आहे सो कुल्फियुनि जो जेको आऊं इहो हुको ॾींदो हुउसि, कुल्फियूं बस बस कर, तुंहिंजी आवाज़ में हेॾो दर्द हो। त हीअ जेको तो नओं गानो ॻायो आहे, नलको जा इहो थधो पाणी, इहो त होश में ॻायो आहे। साईं इहो मूं बाक़ाइदे पंहिंजी शाइरी लिखी आहे। वाह वाह, इहा शाइरी तो माना लिखी जो पाणी भरियो पए छा, नलके मां पाणी कोन निकितो, थधो पाणी निकिरी आयो। ऐं असल में कुल्फियूं खपाईंदे खपाईंदे वञी नलके वटि बीठसि। हा त मूंखे लॻी घणी गर्मी लॻी, त पोइ उन हिसाब सां नलको मूं हलायो। पोइ उते मूंखे इहा शाइरी यादि अची वई। हा तोखां भलो आहे नलको थधो पाणी प्यारे, तोखां भलो आहे नलको थधो पाणी प्यारे। केॾो दर्द आहे आवाज़ में, ॾिसो न आवाज़ में दर्द, दंग जो दर्द आहे। ईमानदारी मुंहिंजो आवाज़ जेको आहे उहो थामसन खां ऐं मेहंदी हसन खां बि हलो, तुंहिंजो आवाज़ भलो आहे। तुंहिंजी आवाज़ जी छा तारीफ़ कजे, हर क़िस्म सां ॾिठो वञे, हर एंगल सां ॾिठो वञे, तुंहिंजी आवाज़ जी इंतिहा आहे। माण्हू असल में मूं तां सड़नि था मुंहिंजी आवाज़ सां। हर फनकार सड़े थो, उहो ई चवां थो न, मुंहिंजी आवाज़ तां सड़नि था। जो सुर कढंदा आहियो, सुर रामभात, सुर रामभात, सुर रामभात तमामु भली आहे। इहो सुर तक़रीबन जेॾी महिल बि कढंदो हुउसि, माण्हू जेको आहे सो मुतासिर थींदा हुआ मूं मां, ऐं आसे पासे वारा जेको आहे सो उथी अची जेको आहे सो हलिया वेंदा हुआ। मतलब एॾो आवाज़ मुंहिंजो, एॾो दर्द हूंदो मुंहिंजी आवाज़ में, जहिड़ो पेट में सूर हुजे। वाह वाह। उस्ताद जी मां अॻियां वञी छा सोचां, कहिड़े फनकार ताईं पुॼण था चाहियो? चाहत फतेह अली उहो बि ॿुधूं पिया त उन ॻाइणु छॾे ॾिनो, तो ॻाइणु शुरू कयो। सिंध में वरी कंहिं फनकार जो को एल्बम कोन आयो, सभिनी तौबा कई ऐं जेको सो ज़ारी कई कि हाणे असां कॾहिं गाना कोन ॻाईंदासीं, उस्ताद अची वियो आहे। इहो आहे फन जी पछाड़ी ऐं फन जो जेको चइजे निचोड़ जेको तो में अची वियो आहे।
ऐं तमामु बहितरीनु आवाज़ तव्हांजो उस्ताद मूं ॿुधो रियाज़ कंदा हुआ हाँ उन जंहिं कॉलोनी में उन में तक़रीबन ना त 100-125 घर हुआ हाँ हाणे हुते सिर्फ़ु हिकिड़ो तुंहिंजो घर आहे बाक़ी सभिनी घरनि में कुता वेठा आहिनि इहा केतिरी सदाकत आहे ॻाल्हि में त साईं इहो सरासर कूड़ आहे माण्हू जेको आहे त मुंहिंजे ख़िलाफ़ पहले ई जेको आहे सो माना जो सोचा चली पिया हा माण्हू असल में इलाही मोटा जेलिस थियनि पिया न हाणे असल में वधंदो पियो वञे ॾींहुं ब ॾींहुं आऊं जेको आहे सो तरक़ी माणींदो वञा पियो तरक़ी माणी आहे असांखे ॾाढी ख़ुशी थी दोस्तो हीअ ॾिसी रहिया आहियो पर माशूक शर जेको असां सां गॾु हिते मौजूदु आहे कंहिं बि तारीफ़ जो मोहताज कोन्हे उभरंदड़ फनकार आहे अल्लाह रब्बुल इज़्ज़त हिनखे अञा बि जेको आहे सो गाॾियुनि जे हेठां माना गाॾी ॾे हुन गाॾी जे हेठां न अचे गाॾियुनि खे पंहिंजो ॾे अला साईं की को लही वञे उस्ताद अव्हांखे हींअर ॿुधायो कि ताज़ी दावत मिली आहे कश्मीर में को फंक्शन होॾे वेंदो न हा साईं बिल्कुलु मूं उन्हनि मूंखे जाम मिनथूं कयूं आहिनि पर हाणे आऊं सोचां पियो अञा असल में मूं वटि टाइम आहे कोन दोस्तो सभई दुआ करियो त उस्ताद सुजरे कश्मीर पुॼे कंदकोट पुॼे दादू वञे कच्चे वारे इलाइक़े में उस्ताद फनड़ा पुॼे कच्चे वारे इलाइक़े में तक़रीबन मूंखे हिकिड़ी लेडीज़ ॻाल्हायो चई तव्हां महिरबानी करे असां वटि जेको आहे सो दावत खाइण अचो उस्ताद ख़ुदा खे मञ तूं वञ होॾे वटि उहा लेडीज़ तुंहिंजी उहा ई हिकिड़ी लेडीज़ जेका आहे जंहिंखे तूं वणींदो त घुराए पई ऐं मुंहिंजे ख़्याल में उहा जेके पैसनि जूं दस्तियूं घुरींदी आहे मथां अच्छा हा माना 5,000 जी दस्त हीअं उछलींदी आहे ये कई फनकार हिन पासे विया हुआ असल ऐं चाहींदो तूं बि उते वञ आऊं सोचां पियो पंहिंजी पर्सनैलिटी न किरायां ऐं न वञा त बहितर आहे उस्ताद तूं वञ तुंहिंजी कहिड़ी पर्सनैलिटी आहे जॾहिं मूं ते डांगी मली पई अथई ऐं तोखे वञणु खपे उस्ताद टोपी पराई पायो थी अजरत तोखे मुंहुं पाराई आहे हीअ अलॻि कंहिंजो कफन पायो अथई पोइ उस्ताद असां तमामु मुतमिन आहियूं हाणे उस्ताद असांखे इजाज़त ॾिजा तोखे जाम बर्दाश्त कयोसीं पाणी जो ढुक पी ॿी कंहिं शइ जो आसरो तव्हांखे कलाम ॿुधाया न जल्दी जल्दी ॿुधा यार तोखे कयोसीं अब बंदि कर मूं तोबा खे बंदि करे छॾियो ॿुधायो भला बर्दाश्त कंदा उस्ताद को हिन तू बड़ो लंबो गानो भी गाइबो और सोना के बस में वठी हले तू उते ही आया थे उते विचा तो न ना ये सुरो मुझो ये सुरंभात हां ये सुरो मुझो हाणे अगे अचां तो सोना तुझे करे मुझे दुख थी बस सोना तुझे करे बस में चढ़स बस में चढ़े तोखे साम्हूं ॾिठम सीट जे वेठो पट ते विया आया हा सर ठीकु आहे ड्राइवर ई भर वेठो आया हा सर सीट ते वेठो ऐं सिलेंडर आयो भाड़ो वरितसि तो जो आऊं तो ॾियां तो खीसे में टको कोन सोने पंहिंजो भाड़ो ॾिनो तुंहिंजो कोन ॾिनो इहो गानो ॿारनि खे पोइ लाइ तोखे मोचड़ो ज़ीपर सिलेंडर विधो उहो कलाम ॻाल्हायां हा हा सभु ॻाल्हायो सिलेंडर आयो मूं वटि चई किरायो ॾे किरायो खीसे में टको कोन हुयो हा सुरो रामभात मूंखे पारण चेक पोस्ट लाहे पुलिस वारनि खां पादर खाराए छॾी उस्ताद अवां पंहिंजो कीमती वक़्तु कढी आया ऐं पंहिंजे बेसूरी आवाज़ में पंहिंजी नहुसत वारी शक्ल मां असांजे प्रोग्राम ताईं आया असीं तहे दिलि सां शुक्रगुज़ार आहियूं वरी बि हिकिड़ो ॿेर आऊं चवंदो इहो पाणी अथई ॿी कंहिं शइ जो आसरो न रखिजा हिते घर हाणे सिधो वञ घर साईं इहो मुंहिंजो नओं एल्बम अचे पियो हा साईं अच्छा उस्ताद कहिड़ो सोनो बस जे हेठां सोनो बस जे हेठां हा उस्ताद इहो ॿुधो सोनो बस जे हेठां इहो एल्बम तक़रीबन हुई आहे हलंदड़ बस सोनू अचे सोनू उतारो थी वञो सोनू बस जे हेठां जेको आहे उहो हिनजो कुतो आहे इहो बस जे हेठां सुम्हंदो आहे हीउ पाण ट्रक जे हेठां सुम्हंदो आहे कुतो बस जे हेठां सुम्हंदो आहे त हाणे मोकिलानी कोन्हे भितियो भर सिधो वञे घर ॿी कंहिं शइ जो आसरो न रखिजे महिरबानी